आड़े तो सारा ठीक सै। ना, सारा हिसाब सरका सै। हाँ, तो मैं भी या ए चीज कहूँ हूँ, तेरे तै प्यारा मन्ने किमे भी कोनी लागता। काट फोन। किस तै बात करे है? के हो गया? किस तै बात करण आ रही है? के बात होगी? फोन करता आ रहा था। करता है? खोल इसका लॉक, दिखा। तमने डिलीट कर दिया वो नंबर। पागल हो रहे हो के? फोन तो तमने काट्या, मैं नंबर क्यूकर काट दूंगी? घणी स्याणी ना बणे, न्यू ना बहकाइए माऊं मैं। तमने कौन बहकाइए में लेके आवे है? मैं अपने फोन पर लाग रही थी, अपना काम करण लाग रही थी, तो के दिक्कत हो रही है थारे? देख, देख, सही बोलण आ रही है। गलती करे, बार यार मनावे, अर फिर मेरे सामने बोल रहा है। न्यू कभी ना लुक्या करदी। थारा चाल गया दिमाग है, कुछ भी अंड संड बोलण लाग रहे हो, बोलण तै पहले सोच तो ले। मैं न्यू कहूँ, अंची कर जान तै मार करूंगा। यो दिखा ना रे, डुबो दूंगा तेरे तै इब्बे। डबोए दे फेर, बेरा लाग जागा। मैं न्यू कहूँ माणस, इसा काम ना करिए कि बाद में पछताणा पड़े, ठीक सै? पछता तो रहा हूँ, जो तन्ने ब्याह के लिया मैं। मन्ने के कर दिया और किस तै बात कर ली? कौन सी गलतफहमी में जीण लाग रहा तू? अरे वो तो कोनी बेरा पटण ला रहा कि तेरा कौन सा यार सै, किस गेल तू मिला है, किस गेल बात करे, किस गेल रात रंगीन करे है। बहुत हो लिया इबे। बहुत तो तन्ने कर रखा है, मन्ने नहीं। सुणन लाग रही तो इसका मतलब यो कोनी कुछ भी बोले जाओगा। अगर इतना शक है ना, तो उस इंसान ने खुद ढूंढ ले। हाँ, तो ढूंढ लूंगा। हाँ, ढूंढ ले फिर, मेरे पे मत चिल्लावे। हाँ, तो जिस दिन पा गया ना, दोनों जान तै मारूंगा। काम कर ले मैं तेरे जाके इब। आ गया। आ गया। के ढूंढण लाग रहे हो? अरे, मेरा आधार कार्ड कड़ै है वो? इसे पन्नी में पड़े हैं सारयां के। बाबू के सै इसमें अर माँ का सै, मेरा तो सै ही कोनी। तो अलमारी में होगे। मैं न्यू कहूँ, मेरी चीजां ने ठौड़ ठिकाणे धर दिया करे। तो ठौड़ ठिकाणे है, घर तै बाहर थोड़ी जा रहे हैं। तो इसमें सै तो कोनी। तो अलमारी में देख लो, न्यू क्यों टांडण लाग रहे हो? दिमाग खराब कर देगी, तन्ने न्यू बेरा मैं जल्दबाजी में आऊं सूं। तो पहले फोन करके बता देते, मैं ढूंढ के धर लेती। ए, तू न्यू बता, के घोपड़ेगी यो? टिंडे हैं, घोपड़ना के है? तन्ने इस बात का बेरा ना, अक ये मन्ने पसंद कोनी, मैं ना खांदा इन्ने। मन्ने आँख क्यों दिखाण लाग रहे हो? मैं लेके आई हूँ के खरीद के? माँ ले आई है। माँ ने आज ताईं कोई काम ढंग का करया है? एक तू मेरा पल्ला बांध दी। हाँ, माँ ने तो किम्मे कोन्या करे, और जोड़ न्यू ए होगे। एक तो है ना, मेरे आगे फालतू ना बोल्या कर तू, काम तै काम राख्या करे। तो अपना काम में लाग रही थी। हाँ, तू अपना काम जो मन्ने तेरे तै कह दी, वो कर दिया तन्ने? तो फिर टांडण क्यों लाग रहे हो? मेरी या बात समझ में ना आ रही। अरे, मैं न्यू कहण लाग रहा, उनके फोन आण लाग रहे रबियार के। तो फिर ढूंढ के रखो ना फिर। तन्ने सर पे बिठा लेगा मंडासा मार के। कोई तो प्यार तै बोल लिया कर आदमी, मन्ने तो न्यू ए ना बेरा, अक थारा छो किस बात का रह है। तू है ना, मेरे तै फालतू बातें ना करे बस, तेरे तै बता दी है। अरे बता दे कड़े धरी वे, कड़े नहीं। तो अलमारी में बताण लाग रही रे। के बात हो रही है राहुल? क्यों जोर जोर की बोलो हो? मन्ने 10 मिनट होगी उरै आए ने भाभी, ठीक सै, पर इस लुगाई का न्यू कोनी अक यो तेज तेज बोल रहा है, ले के दे दे, अलमारी में धरी, अलमारी में धरी। आराम तै भी बता सके है, क्यों घर आदर ठा रखा, लोग तमाशा देखे हैं, शर्म कर लियो किमे। जीजी, यो रोज का काम हो लिया, आज कोई नई बात तो सै कोन्या। तेरा जी काट देवा, कूणी मार के ने। ठीक कह राहुल, तमने तो जमा ए हद कर दी। के बात सै, सारा दिन तो या काम करे और फिर थारी डांट। भाभी, तन्ने इस बात का बेरा सै, अक जो मैं काम करूँ ना, सही टेम पे करया करूँ, लेट होंदी है तो दुख तो आवेगा। थोड़ा बहुत काम का थम भी हाथ लगा लिया करो, या एकली काम में उलझी रहवै, वार सवेर हो तो थमने कर देने की में आंट लागे सै के? तो इसकी आरती तारूं? हाँ? तन्ने तो बेरा होएगी भाभी, ठीक सै। इसमें आरती तारण वाली कौन सी बात है राहुल? हे परमात्मा, सबका भला करिए दाता, उसको मारा। सुनीता। हाँ माँ। के करण लाग रही बेटी? किमे ना माँ, नलके आए थे, थोड़ी देर चाल ले। हाँ, या एक के टंकी भरी है बस पाणी की भी। ए बेटी, भतेरा, तड़कै फेर आ जाएगा, फेर भर लिए। के बात है, आज मेरी बेटी का न्यू लटक्या लटक्या मुंह क्यूकर हो रह्या सै? वो मैं न्यू पूछूं थी माँ, मेरे तै कोई गलती हो रही है के? ए बावली बेटी, समझदार सै मेरे तो दोनों बहू घर में, अर गाम में भी बड़ाई करें सै, अक बाला कै तो इसी बहू आ रही सै, बहुत भागवान सै। तो माँ, थारा बेटा 24 घंटा खाऊं पाड़ूं क्यों बोले जा मेरे तै? क्यों, के बात होगी? किमे कह दिया के तेरे तै उसने? तू मन्ने बता। बताणा के है माँ, छोटी छोटी बातां लेके लड़ाई करे जा है। इब आधार कार्ड ढूंढना थे और मन्ने न्यू कह दिया अलमारी में धरया, बस इसी बात ने लेके सर पर चढ़ गया। इतना थोड़ी न्यू होया करे माँ। इस टिंगर का सै ना, यो काम करे सै ना, उड़ै आली भसड़ घर ने झाड़े सै। मैं उसने धमका दूं बेटी, इसका ऐसा ऐसा भाव हो रह्या सै, के बेरा के बात सै, किमे काम में नुकसान हो रह्या सै, के हो रह्या सै। अर तन्ने तो बेरा ही सै बेटी, अक माड़ी बार में तो यो रोले कर दे सै, माड़ी सी बार में बढ़िया हो जा सै। तो नुकसान हो रहा है तो घर में बैठ के बात करे ना माँ, टाड्डा तै क्यों हो जा है? अच्छा, मैं धमका दूंगी। अर धणी बीर की भी किसी लड़ाई बेटी गुड़ रोटी बरगी होया करे। या बात तो ठीक कहो माँ, फिर लड़ाई भी एक दो दिन की होया करे, नू थोड़ी ना होया करे नित नियम। खैर, इन बातां ने छोड़ो। वो माँ, मन्ने एक दो सूट लेके आणे थे। ए बेटी, तू किसी बात करण लाग रही सै? मेरे ते कल रुपये दिए थे वो टिंगर ने, वो लड़ कितना ए ल्यो, फिर भी न्यू कह के गया सै, माँ बेरा ना के नाम बताओ था, वो लीजी बीजी के अर गर्मियां के सूट आ रहे सै। बोल्या उसने दो तीन एक सूट दुआ ल्याइए, हैं, और बोल्या सिंगार का सामान दुआ ल्याइए। सच्ची में उनने दिए के रुपये? और बेटी, मैं कड़े तै ल्याऊं थी, मैं के बकमा लाग रही सूं। बता, मेरे गेल्यां तो लड़ाई करे, हूँ उधार तै लुकमा रुपये दे के जा शॉपिंग खातर। मैं दुआ ल्याऊंगी, तन्ने किमे ल्याणा सै ना, वो ले आइए, ठीक सै? ठीक सै। अर बेटी, मैं तन्ने कहूँ थी, उस मंजू खातर भी हलवे माड़े दो सूट ल्या दे, वा बढ़िया तो पहरदी कोनी बेचारी। तो माँ गैल चली जागी, फिर अपनी पसंद की ले आओगी, मैं मना थोड़ी ना करूँ हूँ। के बेरा बेटी जागी कि ना जागी, बेरा ना, वो छोरा जाया पाछे इसी रही जा सै सारी हाण उदास सी, ना किमे बोले बतलावे, ना किमे और। बेटी, बेटा तो मेरा भी जा रहा, गम तो मेरा भी सै। माँ भतेरी समझाऊँ हूँ, पर मानती तो कोना जीजी। कोई ना बेटी, इब धोरै भी तो ना बैठती, मैं बेशक चली जाऊँ उसके कमरा में, पर वा ना आवे। न्यू कहा करें, दौर जिठानी तो भाण भाण होया करें सै। थोड़ी बहुत देर तू उसके धोरै चली जा, बड्डी सै वा, और उसके धोरै बतलाओगी, उसका मन थोड़ा खुश हो जाएगा। चल ठीक है, चाय पियोगे कि फिर रोटी खाओगे? मैं चाय पीऊंगी। चलो तो पहले चाय बना दूंगी, वो काम बाद में करूंगी। आज मौका पड़्या मेरे धोरै, घणा चौड़ा हो रहा ना अपनी भाण नै लेके नै। इसकी भाण तो कुछ भी करो, किम्मे कोना, और मैं किम्मे काम की कह दूँ तो खाण नै भाज्जै है। इसका तो गंडा मैं बांधूंगी ना। हेलो। हेलो। राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक सो? हाँ, मैं तो ठीक हूँ, थारी सुनाओ। के बताऊँ जी, आप कहो थे ना सच्चे हो बात, किसी और तै बात करे थी फोन पर, आज पकड़ ली मैं। फिर ननदोई जी, मैं कोई झूठ थोड़ी ना बोलूँ हूँ, जो बात मन्ने देखी है ना, वही तो बताई है थारे तै। और मैं तो नू चाहूँ हूँ थारा घर बस्या बसाया रह जा। इब काल नै या किते भाजगी फिर काला मुंह करवा के ना, गाम में रुक्का पाट जागा, अक फलाणा की बहू इसी आ रही है और फलाणा की बेटी इसी थी। जी देखो, गाम में इज्जत है ना, इस्से कारण घर तै ना काढी आज। नी जी तो करे था कि इसने घरां पां ए ना टेकण दूं, काट के दाब दूं किते, फिर ना मेरे माँ बाप की और मेरी बदनामी हो जाओगी। ना ना जी, इसा काम मत ना करियो कि घर तै बाहर काढणी पड़ जा। घर नै ही कूट पीट के राख ल्यो ना इसनै। घर तै बाहर तो उडारी थामनै ही दे दी ना, कदे आज उड़ै घुमाण ले जाऊं हूँ, कदे उड़ै घुमाण ले जाऊं हूँ, कदे उड़ै घुमाण ले जाऊं हूँ। छूट दे दी थामनै। और कल नै थाम घुमाण ले जाओ हो, थामनै कोई नींद की गोली दे देगी, जहर दे देगी। आज के टाइम में थामनै बेरा दुनिया कितनी आगे हो रही है, और थामनै छोड़ जाएगी, चली जाएगी किते, फिर के करोगे? सही कहो जी, घरां ए राखूं इस ताईं, कित्ते घुमाई को ल्याऊं। पहले न्यू सोचा करदा, इसके सपने हैं वो सच कर दूं। फिर मन्ने के बेरा इनके सपने सच होण लाग रहे, लेकिन मेरे सपने तो सारे तोड़ दिए इसने। ना ना, ये म्हारे घर में रहोगी या कुट पीट के रहोगी, एक नौकरानी की ढाल, दिन रात बस काम, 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 और कोई मतलब नहीं मन्ने इसते इब। हाँ, या हुई ना बात। इब काम करवाओ इस पे, नौकरानी आला व्यवहार करो इसके गेल्यां, जब रुकेगी या। घणी छूट देड़ी तो घणी उड़ण लागी ना हवा में। और क्यां खातर लेके जाया करो, खर्चा लगाओ एक तो थम, और फिर थमने, और के कहो थम सपने की, अरे इसके सपने पूरे करण के चक्कर में थारे सपने चकनाचूर कर जाएगी या। हो तो लिए, इस तै फालतू और के करेगी? और वो एक बात बताऊं ननदोई जी, माँ धोरै फोन फान ना करण दियो इसनै, कदे या घर नै बता दे, अक मन्नै दुखी राखै है। फोन फान खोस लियो इसके धोरै, के आईफोन दे राख्या इसतै। फोन तो खोस ए लिया मन्नै, कीपैड आला भी ना दूं तो। हाँ, फोन देओगे तो फिर यारां तै बात करेगी या। सही कहो, चिंता ना करो, ना इसका भाई ताईं बताऊं मैं इबे, ना इसकी माँ ताईं। चल ठीक है, ठीक है ननदोई जी, दिखै कोई आ गया है, मैं फिर फोन करूँ, और जब तक मैं फोन ना करूँ ना, थम मेरे धोरै फोन मत ना करियो, ठीक सै? ठीक सै, आप ये भेद तावला पाड़ना है आपने कि इसका यार कौन सा है, बस उसका बेरा पाड़ जाओ, फिर तो इतना तो हिंट थारे तै दे ही दिया, इब थम नादान तो सो कोन्या, अपना आप बता देगी। इसका जबाड़ी नै तोड़ोगे जब, इसका मुंह तै उगलवा ल्यो ना फिर। ठीक सै जी। चल ठीक है ननदोई जी, मैं करूँ फोन, ठीक है ना? ठीक है जी। ओह, ये शांति पड़ी है थोड़ी सी। इब तो मार कम पड़ी है, बड़ी वाली ठुकाई होनी चाहिए इसकी तो, हरामजादी की। जिंदा जागदा होर तो मैं भी ओढूं पहरूं, सुथरी लागूं, सारे रंग चाखूं। विधवा लुगाई का किम्मे जीणा कोनी हुंदा नै। इस तै आच्छी तो भगवान मन्नै ठा ले रे। भाभी। के बात, उरा क्यूकर बैठी है? ना, किम्मे ना राहुल, न्यू बैठ गई थी, यो घास पाड़न खातर आई थी मैं। भाभी, मैं छोटा सा था ना, जब तै जाणू तन्नै, क्यों रोण लाग रही है? किसने के कही तेरे तै? किसे ने किम्मे कोन कही राहुल, मेरी किस्मत में रोणा ही लिख राख्या है। रोणा क्यों लिख राख्या है? तू नू देख, आड़ै मैं रहा, माँ रही, तेरी दोराणी रही, किस चीज का दुख तन्नै? सारी चीजां देवर घर में, मन्नै किसी चीज का दुख कोनी, पर थारा भाई कोनी ना, तो मेरे तो और किम्मे भी कोनी। उस बिना या दुनिया सुन्नी हो रही सै। भाभी, हमने तेरे तै कितनी बार समझा ली, अक तू ना रोया कर। ये तू नू बता, भाई के उल्टा आ जाएगा जो तू उसने याद करण लाग रही? इस घर चल जा ना राहुल, कोई उल्टा कोनी आवे। जो उल्टा आंदा और तो मैं कदे के न लिया और। भाभी, देख, मैं तेरे तै एक ए बात कहूँगा, अक तू थारे घरे चली जा अर दूसरा ब्याह करवा ले। के कहण लाग रहे राहुल? सही कहण लाग रहा हूँ। कम तै कम नू तो सोच, अक किसने के कहा है, मैं इस घर ने छोड़ के जाऊंगी के? तो फिर भाभी, तू आड़ै रोंदी हमने देखी तो ना छावने। जिसे भी हूँ, मैं उरे ही पड़ी रहूंगी। क्यों पड़ी रहेगी? आड़े टाइम पास कर लूंगी मैं, कोन छूटा मेरे पे यो घर, अर ना मैं दूसरा ब्याह करवाऊं। जब मैं नू कहूँ, तू एक बार समझण की कोशिश कर, माँ बात कर ली थारा बाबू ती, ठीक सै, अर दूसरा ब्याह कर देंगे। मन्ने या शिक्षा ना देवे, जब भगवान राजी खुशी राखै ने, तो उरे ही राख दे। के तसल्ली सै, अगला किसा क मिले अर वो पार तार देगा कि नहीं तारेगा? इसा गलत काम मैं ना करूं, अर ना मेरे ती शिक्षा दिए। तो फिर भाभी, मेरी बात सुन, तन्ने मेरी कसम सै, जे आज तै पाछै रोई तो बोल। बता भाभी। कोनी रोऊं देवर, कोनी रोऊं। ठीक सै तो घर नै चाल, रोटी भी ना खाई है। अरे कितनी देर होगी उरै आए? ना देवर, इब्बे आई थी बस, मैं तो हांडण खातर आ गई रहूं, जी घुटा सा। कोई ना, जा, चल। चलो। कति सुथरा काम चाल रहा है माँ। अर यो होटल करे पाछे तो नू समझ ले कति वारे न्यारे होगे। ए बेटी, न्यू कहा करे, जिसकी बेटी सुखी, उसका जन्म सुखी। हम तो इतने राजी हो रहे थे, जिब तन्ने फोन करके बताई, अक माँ, मैं तो कति मौज मारूं सूं। और भगवान की दया तै माँ, मौजें ही मारूं हूँ। दो बार तो है ना, एक बार तो मनाली जा आई, एक बार शिमला घूम आई। अर इब का न्यू कहवै है, चाल इब का किते और चलांगे, नया टूर बनावां। सही है जीजी, हर किसी की किस्मत अलग अलग होवे है। एक म्हारी देख लो, यो है हमारे साथ। भाभी, थम भी चाल पड़ो, हमने तो इब प्लान ए करया है। अर मैं तो कह भी रही थी, भाई नै अर भाभी नै ले जाऊं माँ। तू नू बता। ना ना, हम के करांगे फिर, घर का काम कौन करेगा जीजी, थम ए घूम आओ। बेबे, तन्ने बेरा तो सै, घर में एक सूं कमाणिया में कितनी जिम्मेवारी बढ़ जा है। हाँ बेटी, राहुल ठीक कह सै, कितना पीसा लग गया था तेरे बाबू पे, मसां ए थोड़ा हांडण फिरण जोगा होया है। अर रही बात बेटी, देख, तू मौज में सै ना, उड़े म्हारे भी बहुत घणी खुशी सै। अर के बेबे हांडणे फिरणे, पीसा गैल होया करे सब किमे। रपिये धेले की के बात है, या तो आणी जाणी चीज है। आदमी की नीत होणी चाहिए ना किते जाण की, नीत तो कोन्या पर। फिर रपियां की तमने कहवै कौन है? अर के रपियां की बात? सही कहे, सारा खर्चा हम उठावांगे। निशा का ऐसा पग फिर हमारे घरां टोटा तो भाजेगा कती, मेरे रुपये की आमदनी है तो। जीजी, तू चली जाइए, घर आला काम तो मैं संभाल लूंगी। दो दिन घूम आ, कोनी माँ? और किसके गैल घूम आऊं, कोई लेके जा जब्बे तो। तो कहने लाग रहे रे, हम प्लान बनाने लाग रहे हैं, दोनों जने तो तैयार। अच्छा थोड़ी लागा, इब खर्चा थारा लागेगा। तो थम के न्यारे हो भाभी? कोई बात कोनी, जब वो कहा करे ना, म्हारा दिन आओगा तो हम चले जाएंगे भाई। देख ले माँ। सही है जीजी, थम खुश हो ना, थारी खुशी में म्हारी खुशी तो है। ना बहुत घणी राजी हूँ, और मैं तो भगवान का धन्यवाद करया करूँ माँ कि मन्ने इसा परिवार मिल्या। ए बेटी, सब किस्मत का खेल सै, दुख तो आड़े भी क्याहें का कोनी। बस न्यू है बेबे, एक कमाणिया सै, कुणबा खाणिया सै, थोड़ा यो सै। खैर, यो तो सही। तो इसने राहुल ने ना बेरा पाट्या करदा कित्ते के आवै सै। मैं इब बाजारां जावे, एक बार सब्जी सब्जी लियाऊं, किमे खीरे लियाऊं, रोटी बना ली ना तू। ना जी, हम तो जावांगे बस। फेटण आए थे बस। हाँ। और तो रोटी पानी तो खा के जाओगे। ना। ये लियाऊं, बस 5 मिनट लगेंगे। इस छोरे, तेरा जमा ए पीहर में जी कोन लागे। तेरी भाभी गेली बतळा, हैं, थोड़ी बहुत हांसी ठट्ठे कर, तो कती ए भूलगी। जीजी, सब कुछ रुपया भी ना होया करे, घर परिवार भी होया करे। और रविंद्र, आज बेटा, आज तो डट जाओ, बोला बतलाई करांगे, तड़कन चले जाइयो। ए भाभी, मैं डट तो जाऊं, पर मेरी माँ ने भी तो कोई संभाले, वा भी तो दुखी हो जाएगी। इब थमने मेरी माँ की चिंता रहवे है, तो मन्ने भी तो अपनी सासू की चिंता रहेगी। सही कह सै, चाह तो प्या दे बेबे इसने बना के। हाँ, बनाऊं। वो पकौड़े सकौड़े नाश्ता में बना लिए दोनों जनी। ये बता, तेरी सासू ठीक ठाक सै ना? ए माँ, इब ती तो कती ठीक सै, जब पर मैं रात ने डट गई ना आड़े, तो ये बीमार हो जाएगी। तू न्यू कहती आँख बनवाणी सै, बनवा दी? ना, इब आँखां की ये तैयारी सै, एक बार आँख बनवा के ना थोड़ा ठीक हो जा, वा देखण भाळ लाग जा, फिर जावांगे। इब काल का आवै, तेरी सासू ने ले आइए, बतला लेंगे हम भी घर की समझण समझण। तो तू ए चाल पड़ न उड़ै, तू डट आइए। लो जी चाय। और वो आप तो न्यू कहो थे, अक मैं नौकरानी बना के राखूं हूँ। इसके लक्षण तो को दिखते ना नौकरानी आले, कती राजी हो रही है। इब तो न्यू कह हम घूम के आए हाँ। इस तै डरा राखी है मैं कि जान तो मार दूंगा, जे तेरी माँ आगे या तेरे भाई आगे फूटी तो इन बातां ने। डांगरां आली खोर हो ना, उड़ै सोवै है भैया। अच्छा, तो या बात है, डरा धमका के ल्याए हो अड़ै। मैं तो न्यू सोचूं थी, अक थमने फेर आजादी दे दी इसतै। जितने इसकी जिंदगी के सांस बच रहे हैं ना, बस गुलामी बीतेंगे। घणी उड़ ली, इसके पांखे काट दिए मैं इब। देखो जी, मेरा तो फर्ज बना था थारे ती सच्चाई बताण की। जो बात थी ना, मन्ने दी बता। इब आगे थम जाणो और थारा काम जाणे। इब जिस तरह राखोगे ना, न्यू ही रहवेगी या। और एक बात और बता दूँ हूँ, आड़े भी ध्यान राखियो, इसने छोड़ण आए हो कि न्यू मिलाण लेके आए हो? सिर्फ मिलाण लेके आया हूँ, 2 घंटे खातर। और इसने कह राखी है, तन्ने तो मैं खत्म नहीं करूंगा, तेरे भाई ने भी खत्म कर दूंगा गेली। जिब जुबान ना काढण लाग रही है। बेरा है, अड़े छोड़ के जाओगे ना, तो इसकी फ्रेंड बताण लाग रही थी, अड़े भी निरे यार बना रही है। कल ना म्हारा और काला मुंह करवा देगी। अपनी ने ले जाइयो इब, मिल ली फेट ली बस। काला मुंह तो थारा के, म्हारा होण तो बच गया। भलाई मानूं थारी, तो थमने बता दी, मेरी पहले आँख खोल दी। ठीक सै, न्यू ही दाब के राखियो। और दूसरी बात और बता दूँ, मेरा नाम कित्ते नहीं आ जाना चाहिए। किसी बात करो हो जी? हाँ, कल ना कोई बड्डी बात हो जाएगी, तो थम तो घसड़ दे मेरा नाम ले द्योगे। इसी कोई बात ना है कि थारा नाम आओगा, मैं अपने आप हैंडल करूँगा सब कुछ। ठीक सै, तो मैं रोटी राटी बनाऊँ जी, रोटी राटी खा के ना और चले जाइयो फिर। और अड़ा ना, इसतै बीच बीच में कहते रहियो, कदे माँ का धोरै बैठी है, गोड्डा का गोड्डा मिलाई, कदे बता दे सारी बात। कोई दिक्कत कोनी, गोड्डे से तोड़ दूंगा, इसका समझ में ना होगी। चल ठीक है जी, मैं रोटी बना लूँ फिर। ठीक है। के जाणेगी अभी कि बेवफाई की सजा के होया करे। मैं बताऊंगा इसने यार बनाने। के कहो? न्यू कह था, कुर्ते प्रेस कर दिए? हाँ, कर दिए। टिफिन पैक हो लिया? हाँ। ठीक है, ऑफिस में जाऊंगा मैं। हाँ, न्यू कह था। बोलो। निशा, सच्ची बता दे, कौन कौन है तेरे यार? थारा दिमाग चाल रहा है के? अर किस बात ने लेकर ना तम अपने दिमाग ने नू घुमान लाग रहे हो कि मैं गलत चाल रही हूँ? मन्ने ये तेरा पता है कि तेरे कॉलेज टाइम पे भी बहुत घणे फ्रेंड थे। मैं कॉलेज में जाया करती, पर इसका मतलब यो थोड़ी है अक मैंने उड़े जाकर न दोस्त बनाए हैं। फ्रेंड थी, पर वे छोरी थी, कोई छोरा कोनी था। छोरा था तो मैं ऊँ भी कोनी बोलती। घणी सूधी छिपकली घणे माछर खाया करे। या कहावत सुनी है ना, तेरे कती फिट बैठे है। देख निशा, सच्ची सच्ची बता दे, मैं कुछ कोन कहूँगा, तेरी सारी गलती माफ कर दूंगा, नहीं तू मेरा छो जाणै है फिर। तो कौन सी गलती? अर के साची बता दूं? थारे दिमाग में चढ़ लिया सनक का। मेरा दिमाग खराब हो रहा है तेरा? पागल बना रखा हूं मैं, 24 घंटे यह घूमे है मेरे दिमाग में। तो क्यों घुमा रहे हो फिर इसने? क्यों तू करे है इस तरह चरित्र? जब मैंने किमे ना कर रखा, मैं कितना भी गलत कोनी। बतानिया तेरा जानकार सै खुद। इसा कौन सा जानकार हो गया जो मेरे बारे में इतना गलत सलत बोलने लाग रहा तेरे आगे? हाँ, उसने हटवा देगी रास्ते में, फिर तू बता दूंगा तो। इतने यारबाज ले रही है, एक आधा गुंडा ही पाओगा उनमें ते। मैं न्यू कहूँ, बहुत दिन हो लिए मन्ने ये चीज सुनती सुनती। अरे मन सहन मैं अपने घर ने ना बताती तो हाँ। कुछ भी मत ना बोलो। बता के देख ले। बता के देख ले। तू भी मरेगी और तेरा भाई भी। अच्छा। हाँ। मैं न्यू कहूँ, दिमाग ने शांत कर लो, इसी कोई भी बात कोनी। तो खामेखा परेशान हो रहे हो, मैं कितना गलत कोनी चल रही है। मैं अगर थारा परिवार अच्छा है ना और बढ़िया खानदान है, तो मैं भी अच्छे खानदान तै बिलोंग करूँ। नू कोनी अक मैं आए गए घरां की हूँ। अर बसा राख्या मन्ने यो घर, फिर भी थारे दिमाग में के फितूर चढ़ गया, इसा के देख लिया तमने, कड़े गलत देख ली मैं? इतनी तेज डाटण लाग रही, सारे मोहल्ले में बेरा पटवाओगी के? मैं दाब्बा दे रहा हूँ इस बात का। तो क्यों दे रहा दाब्बा? अगर मैं गलत हूँ तो बेरा लगण दे ना फिर सारे ने। क्योंकि मैं चाहूँ अपना घर बस जावे, लेकिन तू ऊपरले मन तक हो बस। शक के दायरे में कदे भी घर ना बसा करे, वे दूनी उजड़्या करे। हाँ तो शक क्यों रहण दे, सच्ची बता दे। तो जब मैंने बता दी मैं कित्ते गलत कोनी, मैं कित्ते गलत कोनी, कोनी मैं कित्ते गलत। कितनी बार कहूँ? मेरे हाथी है ना, तेरा खून लिख राख्या है। मैंने सोचू था कि के बेरा सुधर जावे या, फिर ना, तू दूनी बिगड़ती जाण लाग रही है। बिगड़न ने मैंने कर के दिया? तेरा घर कोनी बसाया? अक इस घर ते मैंने बाहर जाके ने गेर दिया? किते मैं बाहर जाऊं हूँ, किसे ते मिलूं हूँ, किसे ते बात करूं हूँ? कितने दिन हो लिए तने इस घर में कैद करे मने? इस घर में कैद होने का तू खुद कारण है। नी मैं तो घणी ऐश कराई, शिमला, मनाली, विदेश में जाने तक के प्लान कर लिए थे मैंने। मन्ने इसी कोई गलती ना कर राखी, मैं कितनी बार कहूँ, मैं गलत कोनी, मैं क्यूकर यकीन दुआऊं तमने? निशा। तम मेरे ते एक बार, मैं हाथ जोड़ूं, उस इंसान का नाम बता दो जो मेरे घर ने खराब करन लाग रहा, मेरा घर उजाड़न पर तुल रहा है। हाथ जोड़ के कहूँ, एक बार नाम बता दो। निशा, मैं भी हाथ जोड़ के पूछण लाग रहा हूँ, तू उस इंसान का नाम बता दे जिससे बात करे, जिससे मिलने की कोशिश करण लाग रही है, जिस खातर तड़पण लाग रही है, मेरे ते दूर भाज जा जिस खातर। मैं कित्ते ना तड़पती, मैं कित्ते ना भाजती इस घर ने छोड़ के ने। मेरे घरक्यां ने सात फेरे दे के ने तेरी गेला भेजी थी। अगर मन्ने भाजना होता तो मैं अपने घर ते भाज जाती, आड़े कोनी आऊं। तो सात फेरे पाछे तेरा शरीर तो आड़े आ गया, लेकिन तेरी आत्मा, तेरा मन, तेरा दिल और किते सै। मैं क्यूकर समझाऊं? मैं एक इंसान हूँ, मेरी आत्मा भी आड़े है, मेरा शरीर भी आड़े है। मन्ने बहुत निष्ठा ते यो रिश्ता निभाण लाग रही हूँ मैं। मैं गलत कोनी। निशा, देख, प्यार ते पूछण लाग रहा हूँ बीबी, बता दे उस आदमी का नाम, उसके धोरे छोड़ आऊंगा, खुद बलि दे दूंगा मैं। मैं भी पूछूं, कितना जलील करोगे मन्ने? मन्ने के बिगाड़ दिया? माँ। हाँ बेटी। तेरे ते किमे बूझना था मन्ने। ए बेटी पूछ, और किस ते पूछेगी तू? घर ते फोन आया था अर मेरा भतीजा हो रहा है, तम कहो ने तो 10 एक दिन जा आऊँ मैं। ए बेटी, बहुत अच्छी बात सै या तो। अर मैं तन्ने कहूँ सूं बेटी, 10 दिन क्यों, चाहे पूरा महीना रह आ, जापा भी काढ़ आइए अर तेरा मन भी खुश रहेगा उड़े। ना माँ, महीना कोनी रहूँ, मेरा जी ना लागे, तावळ करके भेज दियो लेण खातर। ए अर चाहे बेटी, थाम ही चालो मेरे सेती। किसी बावली बेटी सै, पीहर में जी किस बेटी का ना लागे? मेरा तो कोनी लागे माँ। बस तन्ने तो यो ही पीहर अर यो ही सासरा मान राख्या मेरा सै। तो सब किमे यो ही सै माँ। अर माँ रही उरे, जिद किस चीज की कमी सै। देख बेटी, मैं तो चालूं कोनी, हैं, कुकर चालूंगी, आड़े डांगर ढोरां का काम, अर फिर या सुनीता एकली दुखी हो जाएगी। तो माँ मन्ने तावळ करके ले आ जियो थाम। मैं मेरे लाडू ने घणे दिन ना छोड़ूं, अर मन्ने के दिखे सै, मेरा बेटा भी तेरे ही में दिखे सै। अर बेटी, तू ए सब किमे सै मेरा तो। सुनीता सै, बेचारी भतेरा ध्यान राखे सै, पर वा बात तेरे में सै ना, इतनी सुनीता में कोनी, उसमें बालक बुद्धि सै। ना माँ, बालक बुद्धि बेशक तो हो, घर ना अपना ईमानदारी ते संभाल रही है वा, किसी चीज की कमी ना होण देंदी। अच्छा नू बता, देख, जुगले जागले ल्या के देणे सै तो मेरे गेली बाजार में चाल। देख माँ, इस चीज का मन्ने ना बेरा, थमने बेरा होगा। जो चीज ले जाणी है ना, वो थम बता दियो, और किमे दोगे ना, वो ले जाऊंगी मैं। देख, चांद पातड़ी ले जाइए, कडुल्ले ले जाइए तेरे भतीजे के, हैं, और बेटी जोड़े ले जाइए बढ़िया बढ़िया, हैं। ठीक है। देखे, एक बार बाजार में चालांगे, आज नहीं, तड़के जाइए तू। ठीक सै माँ, थम कहोगे तो तड़के चली जाऊंगी मैं। अर तेरी माँ ने राम राम दिए, अर देखे, उड़ै भूंडा मुंह ना करिए, तेरी माँ के भी बहुत बड्डी चोट लाग रही सै आपके जमाई की, हैं? अर अपनी माँ तै हंसू हंसू बतलाइए, क्यों वा लुगाई बहुत दुखी सै, वा भी न्यू सोचे मेरे एक बेटी थी, अर या ही मुसके बैठ गई, हैं? थम चिंता ना करो माँ, मैं एक भी आंसू काढ़ के कोनी दिखाऊंगा, दाऊ हंसू हंसू रहूंगी। बेरा है ले माँ, बेटी, मैं छोपूंगी। कितने सारे गम ली बैठी है, अर फिर भी इतनी खुश रह सै। पर घणी ए समझाई थी, तू मानदी भी तो कोनी। माँ, मानण की बात हो ना तो मैं मान जाऊँ, ये इस तरह की बात मानण की थोड़ी हो है। अर तम के चाहो, मैं तमने छोड़ के चली जाऊंगी के? ठीक सै, तू आड़े ही रह, मेरे धोरे रह। माँ, मैं तो उरे ही रहूंगी। देख, काल परसों सूट गेर के आई थी मैं रोशनी का सेमणे, तेरे बिना ही बताई गेर आई थी। अर दो तीन सूट सैं, उन्हें ठा ल्या भाज के, अर अपनी तैयारी करनी शुरू कर दे। सूटां का मैं के करूंगी माँ? बेटी, उड़े जलवा धोखेगी, पहरेगी, सुथरी लागेगी, हैं? ना माँ, मेरे तो पड़े सैं, मैं उन्हें में काम काढूंगी, रहण दे थम। अच्छा, माँ मन करके सिमवा के ल्याई सूं तो। ठीक सै। जा, इतना कर किमे तैयारी, मैं छोंक दूंगी ये तो। ठीक सै। मेरी बेटी ने रोटी बना के खुआऊंगी सुथरी सुथरी। हे मालिक भाई, के करम में लिख राखी सै। कितना बड़ा पत्थर धर रही है अर फिर भी कितनी खुश रह सै। सारा कुणबा का ध्यान राखै। इसी हिम्मत आली बेटी किस्मत आल्यां ने मिल्या करै। मन्ने तो बेटी, बेटा, बहू सब किमे दिखे इसमें। ठीक है जी। के बात होगी? किसी चिंता में बैठे हो? कोई बात होगी के? अरे बात के, मैं तो न्यू सोचण लाग रहा हूँ, जिस तरह पहला निशा रहा करती ना, हंसू खसू, इब वे बातें कोनी रह रही। क्यों, इब के बात होगी? इब भी न्यूए रहण लाग रही है, इसी तो कोई बात कोना जो थम इतनी बड़ी टेंशन में बैठ गए। टेंशन ना होगी, 2 मिनट बात करे है, फोन ना काट दे है। इब उसकी ननद तै बात करी है, उस तै पूछी थी, अक के बात सै, वा न्यू बोली जी, मन्नै कोनी बेरा। इसी तो कोई बात कोना। और रही फोन की बात, तो अगला ने काम में इतने छेड़ राखे हैं, इब फोनां पर बात थोड़ी न करेगी, अपने काम भी तो देखे हैं। अरे काम वाली बात तो ठीक सै, काम के पहला कोन था उनके, पहला ही बात करया करती वा, 2-2 घंटे फोन। हाँ, मैं खुद न्यू कह दिया करते, बल्ले फोन काटां हाँ, वा काटण का नाम कोन लिया करती। तो मेरी तो कल ही बात हुई है, कती हंस हंस के बात करण लाग रही थी। अगर इसी कोई बात होंदी तो मेरा आगे तो जरूर बताती ना। मन्ने तो लाग्या कोनी उसकी बात तै अक वा दुखी है। किस बात तै दुखी है? सब क्याहें की मौज है भगवान की दया तै, बता। कोई बात कोनी, तू तो भाभी सै, अर मैं उसका भाई सूं। हमने बेरा सै, वा पहला कुकर रहा करती, अर आज तो किमे और ही ढाल बतलावै थी। वो थारे ही मन में हो रही है बस नू। अक वा 24 घंटा फोन पर रहा करती, जब थमने नू लाग्या करता कि भाई राजी है, एक आधी बार टेंशन हो जावे। जरूरी थोड़ी कि हर टाइम बंदा खुश रहे। माँ कित जा रही है? माँ तो घेर कान जा रही थी। माँ तै मत बताइयो, ये छोटी छोटी बात बताण की ना होया बताऊं करती। कोनी, बस पूछूंगा उससे, और फिर मैं मिल के आऊंगा निशा तै। इसमें मिलणा के लागे है, बुला लेंगे। वो भी माँ कहवै थी, कई दिन हो गए उसने गए, आड़े बुला लेंगे। बुलाने की कहती? और बुलाण की कहवै थी, इब थम जाओगे आड़े ना मिले, अगली घूमण जा रही हो तो और फिर? अरे घूमण कोनी, घर आए सै, इब्बे तो बात करी सै, दिमाग मेरा कोनी कड़ै रही जा सै तेरा, तन्ने। तो जिस तरह थम लड़न लाग रहे हो ना मेरे गैल्यां, इस्से तरह उनकी भी लड़ाई होगी होगी। सबका घर में छोटी मोटी बात चलती रहवे है, इतनी सी बात ना बस राई का पहाड़ बनाने लाग रहे हो, टेंशन में है। हम तो कदे ना छोटी छोटी बात अपना घर ना बताते। तो किमे कोनी समझ सकती ठीक सै। हाँ, मैं तो पागल हूँ, नादान हूँ, मेरे तो कुछ बात समझ में ना आती है ना। जाके काम कर ले अपना। मैं तो नादान सूं। नू तो देखा कोनी अक आदमी किस चिंता में है, किस में नहीं, वो तो पूछा घुसड़ तो में। कोई आदमी मरया थोड़ी ना है, जो बात बेरा भी कोना उस बात ना लेके बैठे हो थम तो। इस घर में कोई मर जाएगा ना, तेरे तो जब भी फर्क कोनी पड़े। किसी बावली बावली बात कर दियो, बेरा ना, मेरे तो समझ तै बाहर हो रही है। मर जाएगा तो भी मेरा फर्क ना पड़ता, मेरे दुश्मन हो गए थम। जा। अक निशा मेरी दुश्मन है, मैं तेरे तै छक लिया। थारी ए बाण है, म्हारी तो कुछ लागती ए कोना। जा तेरी किमे लागती हो ना, इतनी चिंता हो तो इब्बे फोन मिला के बात करे। अक जीजी के बात सै के नहीं, मेरे तो और सलाह दे है। चल, सबर का बांध तोड़ दिया कति तने। मेरी बात सुनो ना। क्या सुनूं तेरी? घर ना जाकर क्यों जुलूस काढण लाग रहे हो तुम? किसे तै कुछ ना कहियो। थारे दिमाग में जो भी फितूर बैठा है ना, मैं उसने कोशिश करूंगी कि ठीक कर दूं। आज तो सारां ने बताऊंगा जो तेरे कर्म कांड सैं। अगन हो ले, घरां चाल तो बस तारे। मेरी बात सुनो। चल। किमे ना सुणदा तेरी मैं। घणे ड्रामे हो लिए। हो ले अगन। मेरी बात सुनो। राहुल! ओ राहुल! अरे आराम तै बोलो ना, मैं कितनी बार कहूँ। क्यों बोलूं आराम तै? गुलाम सूं किसे का? ले बुढ़ली, संभाल ताई टूम नै। के बात होगी जी, क्यूकर धक्के मारण लाग रहे, शर्म सै के नहीं? और शर्म इसका कोनी, कती बेशर्म हो रही है। ना, ना, कुआड़ खुले राख, बेरा पटण दे आड़े भी मोहल्ला आळां नै। इज्जत है म्हारी जी। हाँ, म्हारी तो इज्जत है कोनी। आराम से। इज्जत होती ना तो बढ़िया संस्कार देते इस ताई। ये बात इसने के कर दिया, ऐसा बताओगे? 70 हजार बणाई हांडै है। मैं न्यू कहूँ खबरदार है। खबरदार इसनै कर, मन्नै नहीं। निशा, के सुणन लाग रहा हो बेबे? भाई, इसी कोई भी बात। हम इसी बात क्यों करण लाग रहे हो? निशा तो बहुत अच्छी है। हाँ, हाँ, घणी अच्छी है। जी करै मंदिर में बिठा के इसकी आरती उतार लूं। नणदोई जी, छो में क्यों आण लाग रहे हो? अगर कोई गलती कर राखी होगी तो हम समझा देंगे ना म्हारी नै। पर भाभी, मन्नै कोई गलती कोई बात कोन्या, गलती हो जाया करै जाण अनजाण में। छोटी छोटी बातां लेके लड़ाई ना करया करते। एक बार बैठो, चाय पाणी पीओ। एक बारी बात सवा बताण दे। बात के बात होती, छोटी मोटी बात तो होए जाया करै जीजी, थम भी इसी बावली बात करण लाग बात छोटी कोनी, घणी बड्डी सै। तो इतनी बड्डी बात तो ना होया करै ना। तो कोई आदमी किस तरह सहन कर लेगा? उसकी लुगाई दूसरे गैल बतलावै, दूसरे गैल मिलै है। के कहण लाग रहे सो तम? किमे तो सोचो। हैं? अरे किसका बता? कहण की माँ, कौन कहवेगा? मैं तो बेचारा चोर नै कही सै। तब उससे क्या मतलब सै? एक मिनट रुक जाओ जी, तू बीच में क्यां तै पड़न लाग रही बार बार में? तो वो बात है ना कि छोरी का घर उधर। बेटा, के करण लाग रहा सै? के बात सै? वो बात का मन्नै के बेरा पापा। तन्नै सारी बातां का बेरा है, बता। राहुल। इसका क्यों मारो सो तुम? मुझे भाभी। अरे मार तो इसका चाहिए, उसका क्यों फिल्म रह नहीं बता। एक मिनट रुक जाओ जी। भाई। बता। मन्नै के बेरा इनके बीच में क्या लड़ाई हो रही है। अच्छा। मैं तो वही कि छोरी तो ये बात बताओ है, तू बताने भी कोनी देंदी? बेटा। ये तो तेरा शांति पड़ गई होगी। शांति किस तरह पड़ेगी? जब उस तेरे यार का बेरा पटेगा ना, जब शांति पड़ेगी। कौन सा यार? मैं कितनी बार कह ली, इसा किसने बताया तेरे तक मैं कल चल रही हूँ? जो तेरी भाभी ने बताया मेरे ताई। हाँ। भाभी ने? सुनीता। सुनीता, के बताया है? मन्ने तो कुछ ना बताया, मेरा नाम क्यों लिया? इस बात का शक तो मन्ने जब भी हो रहा था। अक तू ये बीच बीच में चप्पर चप्पर जबान लड़ान लाग रही है। बता, बता, क्या बात है? कौन इसका यार? राहुल। बता। माँ। बता। कोई भी ना, मैं तो एक बेटी का घर उजड़ै सै, आहे, मेरी बेटी का बस्या बसाया घर उजड़ै है। ये के बिगाड़या था इसने तेरा? और तन्ने क्या की कमी छोड़ राखी है मन्ने आड़े? सब क्या की तो मौज करवा राखी। तन्ने क्यों करया इसा? पर भाभी, मन्ने भी तो बेरा लागे कि वो कौन सा छोरा है जिसके खातर मैं अपना घर उजाड़न लाग रही हूँ। कोई बात कोनी, इब अपना आप बता देगी। बताओ सै, अक एक आध और खाओगी धोल। वो मन्ने ही नणदोई धोरै फोन करया था, क्योंकि या तो ऐश काट रही थी ना उड़ै, सारा घूमण जाओ थी, और हम इस चार दीवारी के भीतर रवां थे। इस मारी मन्ने ही भड़काया था नणदोई कि मेरी नणद गलत चालै है। इब एक काम कर, तन्ने घूमणा है सै ना, तो यो दरवाजा रे, लिकड़ लिया तै। डट जा बेटा। रुक जा माँ, एक बार बीच में नहीं बोलेगी तो। एक बार इसतै और पूछ ले। हाँ, हाँ बेटा, बोल। तेरी भाण नै कोई इस तरह राखदा, मार पीट, ये जुल्म करदा, तो तू कितना बर्दाश्त कर लेंदा? तो जी, सारे बेतारे घर तै जाण लाग रहे थे, मैं क्या करदा, किस तरह यकीन ना करता। पर निशा, मेरी गलती है, माफ कर दे मन्ने। मेरी बेटी पवित्र सै, आगी समझ में? म्हारा खानदान मान्यड़ा खानदान सै, जो तन्ने एक छोटी सी बात पर अर नाश करनी तो या सै। अर मन्ने के बिगाड़या था भाभी थारा? इसा कौन सा पाप कर दिया था जो याड़ै बैठी बैठी भी मेरे घर की उजाड़न की तैयारी कर दी तन्ने? आए। एक बार भी ना सोची के अगर मेरा घर उजड़ गया तो मैं सदा खातर आड़ै बैठ जाऊंगी, माथे पे कलंक लाग जाओगा, दुनिया मन्ने किस नजर ते देखेगी? वो कहा करे ना, दूसरा खातर खड्डा खोदे तो पड़ना खुद नै होया करे। इब ये खुद पड़ेगी। इसका घर उजाड़ा तन्ने, इब घर तेरा उजड़ेगा। निकल। माँ, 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 गलती होगी मेरे से। राहुल। के भाभी? के करण लाग रहे सो? सही करण लाग रहा हूँ। वाए गलती करण लाग रहे हो जो इसने करी है। या इसके घर नै खाण जा थी। भाभी। सुनीता, कोई तो राजी होया करे अपनी नणद सुखी हो तो। और तेरे इतना दुख होया, क्यों? अरे हाय। तन्ने के किसी चीज की मना खानाबदोश, गए खानदान की। माँ, या विधवा हो के भी कदे इसी ना ठाई इसने कोई हरकत। अर तन्ने? इसमें भाभी की गलती कोनी माँ, गलती तो थारे जमाई की है। जो यो कच्चे कान्ना का तो यो ही सै। कच्चा लिकड़्या। इसने जब मेरे पे भरोसा ही कोनी, तो क्यूकर घर बस जाएगा? सही कह माँ। राख लेंगे हम अपनी ने। कर दिया करे। ना जी, ताम क्यों राख लोगे? मैं लेके जाऊंगा निशा ने। गलती निशा मेरी है सारी। 70,000 पाओगे इसके। ना जी, वो शर्मिंदा ना करो, तामने दे देखियो तामी। बस, बस। चल माँ। चल, किन चाय पानी बना ल्यो। आगे तो ये काम कर दिए ना, मेरे तो बुरा कोई नहीं होगा, पहला बताऊं सूं।